बाबूजी का भइल? रवा इतना गुस्सा में काहे बानी? तका करी। अरे एगो पोता बिना हमरा रास्ता चलल मुश्किल हो गइल बा। उ लोग के हर बात हमरा कान में पिघलल शीशा जैसन टगरेला। उ लोग के हर बात हमरा छाती में लात मारेला। अरे तक का करी बाबूजी? हमने की कोशिश तो करल बानी ना इतना साल से। और अगर आपके इतना ही जल्दी बा तो रेडीमेड बच्चा सीधा अनाथ आश्रम से चल के ले लिया जाओ। अनाथ आश्रम के का बात कर रहल बाड़ा? न जाने अनाथ आश्रम के बच्चा केकर होई, कैसन कुल के होई। हमरा खानदान के अपना खून के बच्चा चाहिए। हाँ तो ठीक बा, तो फिर हमने के IVF करा लिया जाओ। सबसे सरल और सहज उपाय उहे रही। देखा बेटा, ये सब हमके मालूम नहीं बा। हमके तो बस अपना खानदान के खून चाहिए, अपना खानदान के वारिस। ए मतवा हाँ ई IVL का होला? अब हमरा के का पता। अरे ये IVL ना होला, IPL होला। आजकल तू बड़ा क्रिकेट मैच देखा तड़ू का? ए मार बढ़नी, हम कहाँ से क्रिकेट मैच देखब? हमरा के ओमे कुछ समझ में ना आवेला। ऊ तो बड़का घर में बात हो रहल बा कि IVL से लइका होई। का सूरज, IPL से बच्चा पैदा होला का? ये तो हमहू सोचता नहीं बाबूजी। अरे तो सोचत का है बड़ा, गूगल बाबा से पता करा, वो सब बता दिए हैं, पता करा। अरे हाँ। अरे बाबूजी, ये IPL ना होला, ये IVF होला। ऐसे केहू के भी बच्चा पैदा करी जा सकेला। वो कैसे? इन विट्रो फर्टिलाइजेशन का संक्षिप्त रूप यह है कि यह एक ऐसी प्रक्रिया है जिसमें महिला के अंडाशुओं को शरीर के बाहर निषेचित करके शिशु के विकास के लिए वापस उसके गर्भाशय में रख दिया जाता है। का रे बेटा, अभी मशीन से भी बच्चा पैदा हो सकेला? ए भौजी, अब तू दोनों लोग भी एक ठो IVF से ट्राई करा। मार बढ़नी, हमनी के काहे ट्राई करी जा? दूगो हो गइल बाड़े सन, अति सरका के नंबर लगौले बानी जा। का भइल जी? बाबूजी के बात के बुरा मान गए नी? केकरा बात के बुरा मानी? छोड़ी ना, अपन मन उदास मत करी। हमने के उदास होकला से का होई? होला तो उहे जौन किस्मत में लिखल होला। सुहानी, कहे ना एक बार और अपना किस्मत के आजमावल जाओ। राजा, अरे मारपीट कैला से का फायदा? मारपीट? हाँ, मारपीट कर रहल बड़े। अरे अब लोग तोहरा मर्दानगी पर सवाल उठा रहल बा। हम न जानतानी कि हमार बेटा का बा का ना बा, ताकि घूम घूम के का जवाब दी। देखा बेटा, एगो पंडित जी कहले रहन कि तोहरा कुंडली में 2 गो बियाह बा। तू एगो काम कर, दूसर बियाह करला, हो सकेला कि ओकरे से संतान हो जाए। बाबूजी, रवा का अब कहाँ के बात लेके कहाँ आ गई नहीं? आप भी ना। ए राजा, राजा, बेटी, हम जानतानी कि तोहरा हमार बात बहुत बुरा लागल हुई। आ तोहरा का केहू के बुरा लाग सकेला, बाकी बेटी हमहू बहुत मजबूरी में ये बात कहनी है। हम अपना खानदान के वंश बढ़ावे खातिर तोहरा से तोहर रजामंदी के भीख मांगतानी। बेटी, अरे वंश तू आगे ना बढ़ा सकेलू तो रुकावट मत बना, दोसर केहू के मदद करा।